भोजपुरिया समाज के प्रणाम, आदाब। रउआ देख रहल बानी नारायणी न्यूज आ रउआ साथे हम बानी संदीप त्रिपाठी। बीतल पैक्स के चुनाव में धाकड़ पैक्स अध्यक्ष लोग आपन किला बचावे में कामयाब रहल। एही लोग का बीच गंडक दियारा के हुस्सेपुर रत्ती पैक्स से दोबारा जीत के झंडा लहरावे वाला युवा पैक्स अध्यक्ष बिट्टू कुमार यादव जिला में सबसे अधिक वोट लाके साहेबगंज के गौरव बढ़ा दिलन। उ 940 मत के विशाल अंतर से जीत हासिल कैलन। उहवे सरैया से ज्योति नारायण ठाकुर, राजेपुर से नंदकिशोर भगत, बी कल्याण से लखेंद्र भगत, पकड़ी बसारत से वीरेंद्र कुमार आपन गद्दी बचावे में कामयाब रहलन। एह लोग का अलावे और कईयन लोग बा जे आपन कुर्सी बचा लिहले। रउआ सभे नारायणी न्यूज़ के लाइक करी, सब्सक्राइब करी।